हाँ कि पान ले ला खैर ले ला अरे ले ला हो सुपारी सुन प्यारी नेता मरदा मामू तपन मनोज चाचा के दे जैसन जैसन आपको मर्द चाहिए हस्बैंड चाहिए उबेरिया के धरती पे उपलब्ध है बाबा। हाँ कहे के बाकी अरे गायक मरदा खोजा वीरेंद्र भैया आय हाय मलिकार हो अरे गायक मरदा खोजा वीरेंद्र भैया के सुना यार शेरवानी वाला खोजा बूता गोलू भाई के दे भाई। कब से हनुमान भैया के हमनी के मतलब जो ना करम करे के तौन कोई नहीं। हनुमान जी के जब गरियले बानी हनुमान जी भगवान जी के हम नहीं कह हाय हनुमान पांडे जी आज तनी से हाथ उठा दिलो खाली हाजिरी लगा दे। अरे ट्रेवल्स वाला खोजा बू हनुमान पाड़े के तो नईल मरदा खोजबू हनुमान जी के दे मौगा ही मरदा खोजबू आई सुनो कि गोर मरदा खोजबू अपना गुडू बाबा के दे साउंड वाला खोजबू तिवारी बाबा के दे और थिंग छोड़े वाला खोजबू तिवारी बाबा के दे। क्या सटअप पे आए हैं पैसा लिए हैं अरे कहे के बाकी अरे निमन निमन लड़का के पापा तू खोजबू अपना आंसू बाबा के दे। लास्ट में राइटर मरदा खोजबू शक्ति सोना जी के ना चलिए सब खोजा गई बा आज सब मिल हो गई बा लोग। अब आई एक और भैया वायरल रहे कि चाप दाढ़ी रखला से अहिरो ना कहइबा ए बबुआ। देखी गुड्डू बाबा वीडियो बनावता नहीं कि लाइव आई बनी पता ना लाइव आई बनी वीडियो बनावता हमार पापा देखता रहे बड़ी शौकीन हमें गाड़ी गीत के। अच्छा अच्छा हम अपन जोन गाड़ी गीत बोले बनी जितना एल्बम में वो हमार पापा हमार मम्मी एगो हमार मम्मी के फुआ बड़ी दिली रहे वो स्पेशली आवेली बियाह शादी में देखिए एगो रउआ के बात बताओ तनी प्रभाकर जी के नाम सुनवानी प्रभाकर पांडे जी के वहां के स्टूडियो में गई रही थी वहां के खूब सुंदर झूमर गइले रही। एक सेकंड लेजर लाइट भोरे से देखता नहीं जब से भाई अगर दोबारा दिख गई हम देखिए समय हो गया 6 बजे तक रहला या मनोज भैया के प्रेम है भाई लोग के प्रेम है कि हम खड़ा बनी अगर दोबारा लेजर लाइट लौकल तो हम कार्यक्रम छोड़ के चल जाए गजी भाल भाई थैंक यू चलिए। तो देखिए वही में एगो झूमर गइले रहे कि बलिया के बाबू साहेब कि बलिया के बाबू साहेब तो सुनी कि बलिया के बाबू साहेब कि एजा कोई जातिवाद नहीं हो एजा बाबू साहेब बबुआन पंडितान सब बा लेकिन बाबू साहेब भाई बनता सुनी जा ध्यान से कि बलिया के बाबू साहेब अखाटी राजपूत माई दैया रे कहेला कि हठिए पसूत माई दैया रे कहेला कि हठिए पसूत। ई हम नहीं की कह ई मनोज चाचा पगावल जाता हेमा जी देखिए हम जौन कही ना तौन कह के
हम गलिया पर तिल गोले रही हमनी के माई भाई जैसे पहले बतो नहीं है कि चाची लोग झूमर गावेला लोग बतावेला हमनी के इंस्टाग्राम खोजे नहीं सो हम गाना गावत दिन तब तक राउत गीत लोग चला तो देखिए पारंपरिक गीत के ये पहचान है एकरा पर ना कोनो कॉपीराइट और ना स्ट्राइक आवेला आ इतना सुंदर सुंदर वो गीत गावत नहीं कि अगर सिंगर कलाकार जे एल्बम गावेला अगर 1-2 साल तक और गीत उठा के चाहे इकुल गीत गाई तो कबो फलाफना हुई तो एक बार माटी के गीत खातिर बियाहती गीत खातिर पारंपरिक गीत खातिर जोरदार ताली बजा दिए लोग और जोरदार सम्मान करी लोग बड़ी सुंदर लागत है खुद के आज गा के बड़ा अच्छा लागत है। हां तो एक बार जोरदार ताली हो जाए लागत है भैया तू तूफान के एकदम स्टेज पे आ जीवो। हां हर जनागिन होई बस सब होई लास्ट गीत गा के एकरा बाद 2 गो रिकॉर्डिंग डांस क के हम जाए चिंता मत करो। अब देखिए कि बलिया के बाबू साहेब अखाटी राजपूत माई दया रे कहेला कि घटिए पशु माई दया रे कहेला कि घटिए पशु। एगो हम गीत बोल रहे हैं याद पर माइनर में जब गरमी में तनी दे दो ए साली सहारा होई तनी दे दो गरमी में ओ कराई लगली फोकराई लगली बाल खुला बट देखे में डाई लगली एक ले जाए साली लेकिन उहे गर्मी में कराई लगली फोकराई लगली बाल फूलल बाट देखे में डाई लगली लेकिन उहे गीतिया उहे साली सर्दी में कैसे लगली कुल लक्षण तो बैठल बियो करे कि सर्दी में आयो चॉकलेट लगली चॉकलेट लगली चॉकलेट लगली चॉकलेट लगली तनी दे दो साली सहारा वाह वाह तनी दे दो साली सहारा ऐसा लगता अरे हमारा बियाह में आनी चना नहीं इतना ना गीत गा दिहनी कि हमार भैया हमार बियाह मैनेज हो गई। एगो कलू भैया के गाना हमरा बहुत इतना गाना यहाँ के गइले बानी लेकिन एगो गाना हमरा बहुत पसंद आवेला बस लास्ट कि हमारा राजा जी के गलिया पतिले सखी कि हमारा राजा जी के गलिया पतिले सखी आ हमरा उनका बिना लागत नहीं खे आ हमरा उनका बिना लागत नहीं खे दिले सखी औहे दिल हमर लेके गइल दिले सखी औहे दिल हमर लेके गइल दिले सखी औहे दिल हमर लेके गइल औहे दिल हमर लेके गइल दिले अब भैया अपन जौन गायक बगाई बस यूट्यूब वाला से रिक्वेस्ट बा सब लोग से कि प्लीज